कुतुब मीनार ला। अरे मोर ऊपर गिरत हे, रुक जा, रुक जा, रुक जा, सिम सिम, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक। You love India? We do. Yeah. Yeah. Love India. Beautiful. Amazing, huh? तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया ब्लॉग में। आप मन ला दिखाऊँ मैं दिल्ली, दिल्ली में घूमबो एती ओती, तो आज मजा आही। तो चलिए शुरू करते हैं आज के ब्लॉग। देखो दिल्ली में बहुत कबूतर दिखथे ना, दिखना प्रारंभ हो गए, चालू। देखो कबूतर, कबूतर ही कबूतर। देखो, तो ये देख सकते हो, दिल्ली जो देखते हैं ना, तारों का शहर पूरा उलझे हुए, ये सब हरे देखो। हाँ, रोहित हो रहा है ना। छत्तीसगढ़ी में बात किया जाए क्या मन से? ऐसे सोचा तो मैं तो छत्तीसगढ़ी में बात किया जाए, विदेशी मस्त है। देखो, नहीं पता कहाँ से आए, कहाँ नहीं पता। अबे इंग्लिश में बोलना पड़ही तो ओकर इंग्लिश समझ नहीं आई। इंग्लिश प्लेयर कोई इंडिया के रहितिस ना, ओकर इंग्लिश समझ आ जाती। एकर हाइट कितना फीट है नहीं पता, इतना लंबा चौड़ा आदमी देख सकते हो। इंग्लिश मूवी में देखथन ना वैसने वाला, मतलब पिक्चर में, हॉलीवुड में देखथन वाला ना, वाला इंग्लिश पिक्चर। एक बात बताओ आप मन ला, मैं अभी हूँ दिल्ली में, और जितना भी बड़े यूट्यूबर है ना, सबके एड्रेस मैं हा 2-3 दिन पहले से खोज खाज के रखे हूँ, कहाँ है वहाँ है, लेकिन हमर मन का टाइम नहीं है घूमे पर और ज़्यादा है नाम से, लेकिन मैं सबके ना एड्रेस निकाल के रखे हूँ। दिल्ली में मोला पता है हर्ष बेनीवाल है, भुवन बम है, कैरी मिनाटी है, और सब यूट्यूबर जितना जन के सबके एड्रेस पता करूँ, लेकिन टाइम नहीं है हमारे पास। ओमन वैसे जाबो तो मिलही भी नहीं, लेकिन ओकर घर पास झांक सकथन कि हवय कि नहीं, ऐसे करके। जैसे ट्रिगर्ड इंसान, ओकरो पता है ना मोला कहाँ एड्रेस। फ्लाइंग बीस्ट भी यहीं रहिथे, टैग बर्नर, और ओकर साथ सौरभ जोशी भी आए अभी ना, यहीं हवय दिल्ली में घूमत, मगर मिला ही नहीं। इतना बड़ शहर कहाँ मिली यार? तो हमन, मैं सोचत हूँ कि कोई ना कोई यूट्यूबर कम से कम दिख जातिस जात जात ऐसे करके। तो अमित भड़ाना हवय, और बड़े बड़े यूट्यूबर मन यहीं जो निकले, ब्लॉगर हवय एक से, तो मतलब कम से कम दिख जातिस यार इसे। अब एड्रेस तो निकालें, घूमे में ही इतना टाइम लग जी उमन के कि हमन ला कहीं कहीं घूमना है ना, लाल किला, कुतुब मीनार और के, तो वहाँ नहीं घूम पान। लेकिन रिसर्च करे मैं बहुत। दोस्तों, फाइनली हमन जात हन घूमे बर, देख सकते हो। अब पूरा दिल्ली शहर घूमना है हमन ला। कौन कौन है? यहाँ तो वैसे भी कोई जाने की एंट्री नहीं है, ऐसे ही दिखे। अभी आएगा, सेंटर आ गई। राष्ट्रपति भवन। हाँ, इधर इंडिया गेट है, वो देखो, ये वो सामने इंडिया राष्ट्रपति गेट। भवन। वो रहा सामने। ये इंडिया गेट। ये सामने राष्ट्रपति भवन है। यहाँ नहीं जा सकते क्या भैया? जाओ देखो। इंडिया गेट नहीं जा सकते? जा सकते अबे वहाँ तक जा सकते। वहाँ उधर ले चलूंगा मैं, पर वहाँ अंदर जाने की एंट्री, फोटो वोटो खिंचा सकते हो। हाँ, तो वही। वो आपको वापसी में ले चलूंगा, कोई हाँ, नहीं। चलो, वापसी, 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 वापसी में आएंगे। देख लो, ये दिन का उजाला, रात को अलग नजारा। पूरा गाड़ी में कितने बैठे? सरकार तो साडी अपनी है, मगर छत्तीसगढ़ में है, यहाँ नहीं है। दोस्तों, अभी हमन पहुंच चुके हैं, देख सकते हो, कुतुब मीनार के पास। देख सकते हो, ब्रो। चलो, इतना भीड़ हवय, का बताऊं, अपन यहाँ से अंदर चलते हैं ना। ये देखो, अब हमन ला खेदार दिस, पता है, बोल दिस जाओ टोकन लेके आओ करके, तो हमन फिर से वापस आके टोकन लेके आना है, ओकर बाद अंदर जाबो। प्रवेश निषेध अभी 2 मिनट के लिए। तो इन लोग बता रहे हैं कि असम से है करके, हम लोग को लगा चाइना से। आपको हिंदी समझ आती है सब? हम लोगों को लगा चाइना से आया वैसा करके। तो आप कहाँ से हो? असम। जी। टोकन के पास इतना ज्यादा भीड़ रहिस, लेकिन ये सेटलमेंट कर लिस, एक झन भैया पटा लिस, जो सामने में रहिस ना। नहीं, स्वयं गिरो। अच्छा, स्वयं सामने से इतना भीड़ से सोच लो, आगे में जाके टोकन लेके आ गए। ये टोकन, अब अपन अंदर चलेंगे। टच करके वापस जाना। चलो, चलो। तो ये देख सकते हो आप मन, फाइनली कुतुब मीनार। देखो, देखो, देखो। तो दोस्तों, देख सकते हो, बड़ा मुश्किल के बाद हमन पहुंच गए कुतुब मीनार। कुतुब मीनार बहुत लंबा है, बहुत हरियाली वरियाली सब। तो कौन सा महल है, नहीं पता कुछ भी। तो अच्छे फोटो खिंचाना चालू। फुल छत्तीसगढ़ी में ब्लॉग, समझ रहे हो? हिंदी में नहीं, छत्तीसगढ़ी में। शूट चालू हो गया। देखो, ये लगा थे टेंट टाइप के, सामने से बेहतरीन, यहाँ मूर्ति वगैरह बैठा सकते हैं इसे। और देख सकते हो यहाँ पास से बहुत फास्ट सामने सामने से एरोप्लेन जावत, देखो कितना सामने से, बहुत फास्ट। देखो, यहाँ से फुल क्लीन दिखत हे, बेहतरीन। ओ हो हो, मजा आ गया देखने में। सामने से तो और बेहतरीन है नहीं? ये देखो गेट। और ये देखो, अपन यहाँ से फोटो खिंचाएंगे। यहाँ पूरा भीड़, टूरिस्ट वगैरह मन आए। अब देखो एकदम क्लीन से। ये देखो कुतुब मीनार बहुत बड़े। ये देखो, हाथ में पकड़ लेता हूँ। पकड़ा ही नहीं रहा यार। ये किधर गया, किधर गया? ये देखो, पकड़ा गया मेरे हाथ। अरे, किधर जाएगा, काम ही नहीं कर रहा है। खींच रहे, खींच रहे। अरे, हाथ ही काम नहीं कर रहा है किधर से। ये देखो, और वो साइड फॉरेनर मन ना फुल वीडियो वीडियो बनावत, पता है, चाइनीज वगैरह, एक से एक फॉरेनर देखे बर मिलत हमन ला। छत्तीसगढ़ी में बात करबो का, एक आध झन से ऐसे सोचत हन करबो, लेकिन देखो सही। ये देखो चाइनीज मन हे, चाउ माउ, चाउ माउ, चाउ माउ, चाउ माउ। देखो कैसे कैसे फोटो खिंचाते, वीडियो बना। बिक्कट गोरा है यार, आधा ल मोला दे देतिस ना अपन गोरा ल, त मजा आ जातिस मोला। यहाँ पास से फ्लाइट जाही, इतना पास से जाथे ना कि का बताऊँ। देखो, देखो, उधर जात, वो देखो, कैमरा में वो छोटे दिखत, लेकिन बहुत पास से जात ना हो, बहुत बड़े दिखत सामने से। ओ देखो, मस्त वाला मैं वीडियो बना, पता है, फोटो खींचा वैसे रोके वाला, ऐसे करके करे हम, नहीं, ऐसे करे हम, ऐसे, और वैसे फोटो खींचा, बनते नहीं यार, ऐसे करके खींचा। रोक, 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 देखो, बहुत जोर से रोक के रखे हो, रोक के। कुतुब मीनार ला, अरे मोर ऊपर गिराथे, रुक जा, रुक जा, रुक जा, सिम सिम, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। देखो गिर गए, नहीं गिरिस, रोक के रखे हो, मैं समझ रहे हो, बहुत मजा आथे। नया नया क्रिएटिविटी, नया नया वीडियो बनाथन, फोटो खिंचाथन। अब बहुत झन देखो हमर ग्रुप के सब, ये लड़का लड़का मन। तो सबसे ज़्यादा क्लीन से, अच्छा से, मतलब वीडियो क्लियरिटी से यहाँ बनथे। वीडियो फोटो जो भी खिंचाना है, देखो यहाँ से देख सकते हो, यहाँ से फोटो अगर खिंचाना है तो यहाँ से बढ़िया बनी लोकेशन। देखो कुतुब मीनार दिल्ली, welcome to Delhi. हाँ, हाथ सीधा रख, ऐसे घूम, ऐसे घुमा ना, ऐसे, ऐसे घूम, उल्टा। हाँ, पीछे जा, पीछे जा, सामने डाउन कर। हाँ, सामने रह, ऐसे बैठ कर, हल्का पीछे। हल्का डाउन कर। तो फिर से प्लेन जावत यहाँ पास से, देखो कति चल दी। ये देखो ये साइड, इसको भी लेना है ना। यहाँ पास ना करीब छह ठो प्लेन होगे मोला गिनते हुए। यहीं के पास से ही जाथे, यहीं के पास से, ऐसे लगथे कि जस्ट यहीं के पास से उतरत, लेकिन कैमरा में दूर दिखत, काबर नहीं पता। एमा सामने से अच्छा लगत और मस्त क्रिएटिविटी वाला फोटो खिंचाया ना, और बहुत जगह घूमबो अभी, मजा आई। ये देखो दो दीवार और दीवार के बीच कुतुब मीनार। अच्छा, आ जाओ मेरे पास, आ जाओ, आ जाओ मेरे पास। चश्मा कहाँ के? दिखाओ। देखो, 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 विदेशी, कौन सा देश से नहीं पता। जाओ, जाओ, जाओ। चलो, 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 बात करते हैं। Where are you from? The UK. UK, United Kingdom. Yes, yes, yeah. What about you? We are also from UK. Yeah? You can easily be. Yeah. Whereabouts? Where's India? State Chhattisgarh. Okay. You love Indians? We do. Yeah. Yeah. Love India. Beautiful. Amazing, huh? Chhattisgarhi में कुछ बोलवा ना। Enjoy. Thank you. Thank you. Yeah, you too. Take care. Sir, आइए ना। चलो, सेल्फी लेते हैं। वाला लोकेशन हमन भूल गए हैं, यहाँ भी फोटो खिंचाई। और विदेशी मन खिंचाइसे, गार्ड खिंचाइसे, देख। हमन पूरा सोच के आए हन कि फॉरेनर मन ला छत्तीसगढ़ी में बात करवाबो, ऐसे वैसे कुछ भी उमन से बात करबो, मतलब करबो करके। अभी मैं भी ट्राई मारहां, ऐसे सोचत हंव एक आध झन से, मोला अजीब टाइप से लगथे उमन से बात करे में, लेकिन करहां। फिर से एरोप्लेन जाथे। तो फाइनली अब हमन जावत हन बाहर रास्ता में, और पीछे बाहर चलथन। पीछे हवा कई झन लड़का मन हवा, आही ओमन, हमन जात हन। अभी बहुत सारा जगह घूमना है, नाम से चलथन। फाइनली हमन निकल गेन कुतुब मीनार से, देखो दिखत हे बाहर कार के पास। और यहाँ हमन ला 10 से ज्यादा करीब फ्लाइट देखे ल मिलिस कुतुब मीनार के ऊपर से ही, सोच सकत हो 10 से ज्यादा।